का। भतिचा, एकदम यानाच्वंगु पति छकः। आः झीसं नं वडापाखें नं आः सहलह यानाः ध्वाखा छगू ला दय्का। मगर थ्व झीगु 10% जक सुरुवात खः। आः थन यक्व प्रोग्रामत दु। आः थन टुरिस्टत न्हिन्हि 5-6 हजारं मयाक थन जक दु। व धइगु लागि झीगु गौरवया खँ खः। थ्व टुरिस्टतय्‌सं झीसं लाये माल। थ्व मलाः धाःसा मेपिसं लानाः मेथाय् यंकी। अकिं थ्व थाय्‌त सुजुबिजु यानाः बांलाकेगु ज्या झीसं याये माल। थःगुलिस्यां तःधंगु चाहिँ शंखधरया झःतःतय्‌गु ग्वसाः ग्वयादिल। उकिया लागि वडा विशेष यानाः 20 वडाया झीसं थ्व बजेट पारित यानाब्यूम्ह शैलेन्द्रयात झीसं सुभाय् बीमाः। शैलेन्द्र नं झीगु चाहिँ थ्व प्रदेशया हे सांसद जूगु कारणं यानाः वय्‌कलं नेवाःतय्‌त यायेमाःगु पति गुलि खः, थाय् थासय् यानाच्वंगु। हला, शंखधर साख्वाः, रामघाटय्, थ्व रामघाटया थाय् चाहिँ झीसं चाहिँ थन शंखधर पुलंनिसें लुकु फल्चा तक चाहिँ शंखधर साख्वाः, शंखधर मार्ग धकाः धुनु जुल। हला, वडाया सहमति। थ्व न्ह्यागु चायाः शंखधर का थन। हला, पुलया नां नं शंखधर, थुकथं टोलया नां नं शंखधर, टोल समिति नं दय्‌कूगु दु थन। हला, शंखधर टोल विकास समिति धकाः न्ह्यागु याःसां शंखधर। हला, थ्व चाहिँ शंखधरया इतिहासया खँ चाहिँ डाक्टर चुन्दा बज्राचार्यजुं कने धुंकल। तसकं महत्त्वपूर्ण जूगु थाय् जुल थ्व। तर चाहिँ यक्वसिनं सिनाच्वंगु मरु, सियाच्वंगु अवस्था मरु। उकिं चाहिँ थ्व स्वयेबलय् चाहिँ झीसं झ्वाता जक तयागु खः। थ्व झ्वाता तयाः चाहिँ थ्व थाय्‌या चाहिँ महत्त्व, हला, नेपालय् जक मखु, हलिमय् झीसं क्यनेत्यनागु दु का। थ्व चाहिँ शंखधरया साख्वाःयागु झ्वाता खः। थन चाहिँ पर्यटकत यक्व वयाच्वंगु अवस्थाय् थ्व ध्वाखां तप्यंक चाहिँ व खनेदइबलय् थ्व थाय्‌या महत्त्व यक्व दइ धइगु पति झीगु चाहिँ उद्देश्य खः। उकिं झीगु चाहिँ शंखधर साख्वाः नं छगू थन प्रस्ताव चाहिँ झीसं चाहिँ न्ह्यब्वयाच्वनागु जुल का। हला? व प्रस्ताव कथं चाहिँ आः थ्व शंखधर साख्वाःया सालय् थ्व ध्वाखा खः, उइ ध्वाखाया नां नं शंखधर ध्वाखा जुल का। हला? आः थ्व चाहिँ दय्‌केगुलिइ वडाया विशेष योगदान खः हला। आः वडायात यक्व झीसं सुभाय् बीमाः। थ्व ध्वाखा तये धुंकाः थ्व थाय्‌बाय् एकदमै झःझः धाःगु दु का। आः सालिक तये धुंकाः अझै बांलाइ।